जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जोन पीछे के घर दिखत हे, ओला आप मन गेस करके बता सकथो कि कहाँ हे, अउ कमेंट में बिल्कुल बताहू। तो चलो, हमन ह खास आदमी सन बातचीत करबो अउ मिलाथन अउ घर के सफर घलो करवाबो। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, कंटिन्यू देखत रहू। ब्लॉग कैसे लगही, सब बताहू, लाइक सब्सक्राइब जरूर करहू। धन्यवाद, जोहार। तो ये हरे संगवारी हो घर, अउ घर के चलो अंदर की ओर सफर करवात हूँ आप मन ला, बने रहो ब्लॉग में। अउ ये गाड़ी ला तो आप जानत हो, अउ संग में मोर आए भाई यूवी भाई ये दे, अउ ओमू भाई ये दे, अउ हमन के गाड़ी खड़े हे संगवारी हो। तो चलो अंदर की ओर आप मन ला ले चलत हूँ। चलो संगवारी हो, खास आदमी सन आप मन ला बातचीत करवात हूँ, मिलात हूँ भैया ये दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, बहुत बहुत स्वागत है भाई आप मन के हमर घर में। जी बिल्कुल, धन्यवाद। तो भैया बताहू मोर यूट्यूब चैनल के बारे में का बोलना चाहत हो आप? तो संगवारी हो, भाई के चैनल हवे, बहुत सुघर व्लॉग वीडियो बनावत हवे और आप मन के लिए नवा से नवा कंटेंट लेके आवत रहिथे, तो बिल्कुल लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब जरूर करो, काबर कि आप मन के प्यार सपोर्ट मया दुलार के भरपूर आवश्यकता रहिथे, जइसे मोला दे वइसने भाई के चैनल भी बनाए रहो। जी बिल्कुल। अउ जेन जेन भाई ला जानत हो तेमन बिल्कुल कमेंट करहू, जेन नहीं जानत हो ते मोर वीडियो के माध्यम से देख सकत हो। बिल्कुल भैया के वीडियो के माध्यम से आप मन देखत रहत हो, तो जोरदार जोरदार वीडियो बनाथे भाई ह। बिल्कुल भाई सपोर्ट करना संगवारी हो, दया मया बनाए रहो। जी बिल्कुल। ऑफिशियल चंद्रा भैया घलो पहुँचे हे। चाय पिया संगवारी। हाँ। तुमन वीडियो बना डाले, मैं वीडियो नहीं बना। तो संगवारी हो, चलो हमन आप मन ला शिवम भैया के घर के सफर करवाथन, तो चलो फिर बने रहू। तो भैया मन के वीडियो बनात हन, चंद्रा भैया मन ह, सब भाई मन सब आए हैं, माँ करा बैठे हैं। तो चलो पहले आप मन ले चलथन घर के सफर के। चलो भैया, घर के सफर करवा दो। तो संगवारी हो, चलो अब आप मन ला दिखा देथन। अब अतकीच हे भाई, जो भी दिखत हे, है ना? हमर घर आप मन ला दिखाए के प्रयास करूँ। ये तो हॉल है, हमन अभी मौजूद हवन हॉल में, और ये है सीढ़ी है, है ना? ऑडिटोरियम। सामने एती हमन गाड़ी रखथन, वैसने एहू ढान जगह हवे गाड़ी रखे के। बाकी ऊपर एला देख के लोगन मन बोलथे कि सिनेमा हॉल में आगे नीचे करके, है ना? काबर कि सीढ़ी थोड़ा चौड़ा है, तेकर वजह से। और बाकी छोटे से स्पेस वो साइड हवे, ये बस रूम मन हवे, और छोटे से स्पेस ए साइड हवे, एला दिखाए के प्रयास कर। आपके रूम ला नहीं दिखाते? मोर रूम में का है, अभी एकदम बिखरे पड़े है, है ना? एकदम काम चलत रहे तो बिखरे पड़े है मोर रूम ह। ये है, ये हमर पुराना घर हरे, ये किचन हवे, है ना? ये दे मम्मी हवे, मम्मी से मिल सकथो। माँ सन भी बातचीत करथन संगवारी हो। तो सबसे पहले आप ला जोहार। जय छत्तीसगढ़। आप वीडियो बनात हो तो आप ला कैसे लगथे? मोला तो कुछ नहीं लगे, अच्छा लगथे। और पहली पहली जब शिवम भैया बनाए तो आप का बोलो? मत बना बोलो। काबर? अच्छा नहीं लगे, मत बना, ऐसे कहूँ। ऐसे का? अब धीरे धीरे वायरल हो गया आपके वीडियो, तब अच्छा लगथे। बाहर बाहर जात हो तब सबसे मिले के मौका मिलथे तो कैसे लगथे? मिलथे, सब मिलथे, सब मन आके बात बात करथे, फोटो वोटो खिंचाथे, सब अच्छा लगथे। अच्छा लगथे ना? तो चलो संगवारी हो, आप मन ला तनु दीदी कर घलो मिलात हों, जेकर आईडी है शायद तक शिवम की फैमिली वाला ना। तो चलो, आप मन ला याद होही ये मशीन के जे दीदी ह, वो टीवी कर रखाय रथे, उकर बनाथे, और हमेशा कोकिला बहन के ज्यादा ही रखथे धारावाहिक। चलो, बात करते हैं। तनु दीदी बैठे सब। जय जोहार, जय जोहार संगवारी हो आप मन ला। कुछ बोलना चाहत हो आप? आप मन भाई के वीडियो में इसने सपोर्ट बनाए रहो, हमन ला जैसे मया दुलार देथो, इसने भाई ला भी देत रहो, बस इतनी बोलना चाहत हूँ। जी बिल्कुल, आप वीडियो के माध्यम से देखत हो दीदी ला, बहुत जोरदार जोरदार वीडियो बनाथे और बहुत अच्छा अच्छा कंटेंट भी लाथे संगवारी हो। तो चलो अब आप मन ला एती बाड़ी तरफ के सफर करवात हमन ला। ये है अपन पुराना घर, है ना? जी। पुराना घर वाला एरिया, उस साइड वाला नया घर वाला एरिया है। और ये चीज से हम बाड़ी पहुंच सकथन। तो बस ये छोटे से अपन बाड़ी है, देख सकते हो घूम फिर के का का फूल है, का का पेड़ है। और सेमी तो अभी सब घर देखे ल मिलथे, है ना? सेमी बस हवे हमारे यहाँ बाड़ी में, अभी ज्यादा कुछ नहीं है फिलहाल। बस यही अपन छोटे से घर। उम्मीद करता हूँ आप मन ला पसंद आइस होही। संगवारी हो, लघु परिवार ही सबसे बेहतर घर है। जो लघु परिवार के मजा ही ना, आनंद है तो बहुत बड़ा आनंद है। और जेन बड़े परिवार रथे ना संगवारी हो, परिवार में खुशी नहीं मिले। और एक खुशी जो लघु घर में मिलथे ना, उसन खुशी मैं अभी तक नहीं देखे हों। और कल के वीडियो आप मन कैसे लगिस बताहू, बबा वाले बताए रहूं तेला। और जीवन यापन बर कुछ ना कुछ ओकर लिए अपन जो आर्थिक स्थिति, मतलब आर्थिक रूप से डाल दूं संगवारी हो, जो भी बजट बने आप मन से। और देखो पूरा बाड़ी के ये दे मस्त नजारा, वो सेमी हरे, गेंदा फूल हरे। अरे कुकरा मउर हरे दे। वो दे कुकरा मउर हे। तो संगवारी हो, हमर शिवम भाई से पूछथन कि पहली पहली जब आप वीडियो बनाहो त कैसे, का चीज से शुरुआत हो रहिस आप ला? देखो, मैं वीडियो लाइन में एकर सेती आ हूँ जी। काबर कि मोला कुछ अलग करना रहिस हे, कुछ नया करना रहिस हे। जी। मोला ना काकरो पीछे काम करना रहिस हे, ना मैं गवर्नमेंट जॉब के पीछे भागे। पढ़ाई अभी भी मोर जारी है, अगर गवर्नमेंट जॉब कोई मिलत है ना तो बिल्कुल करो, अच्छा चीज है। जी। लेकिन हर कोई के मानसिकता एक नहीं रहे। गवर्नमेंट जॉब कम है यूट्यूब के सामने में, वो मतलब आपके काम के ऊपर डिपेंड करथे कि आप कैसे काम करत हो। गवर्नमेंट जॉब से भी अच्छा पैसा आप यूट्यूब से अर्न कर सकते हो। तो मैं सोशल मीडिया में आ रहा हूँ बस अपन एक छोटे से पहचान बनाने के लिए। ओ टाइम मोला उतना ज़्यादा नॉलेज नहीं रहिस कि यहाँ इतना अच्छा खासा अर्निंग होथे करके, लेकिन यहाँ मल्टीपल वेज हेवे जहाँ से अर्निंग होथे, जैसे कि इंस्टाग्राम है, इंस्टाग्राम में तो वैसे प्रमोशन वगैरह के लेथन, बाकी इंस्टाग्राम से कुछ पैसा वगैरह नहीं मिले। और यूट्यूब हावे, यूट्यूब से तो आथेच, साथ में अभी के डेट में फेसबुक भी पैसा देना चालू हो चुके हैं। तो मैं आ रहे हूँ अपन नाम और पहचान बनाने के लिए और शुरुआत कर रहे हावों, ऐसी व्लॉगिंग टाइप से शुरुआत कर रहे हावों। और सिर्फ एक आईडी रहिस ओ टाइम में मोर, लगभग 2 साल तक सिर्फ सिंगल आईडी चला हूँ, एसके गजपाल यूट्यूब चैनल। जी, जी। लेकिन अभी के डेट में एसके गजपाल के मल्टीपल प्लेटफॉर्म है, यूट्यूब है, फेसबुक है, इंस्टाग्राम है, प्लस साथ में फैमिली व्लॉग के है, जी। वो जो मोरे नाम से है शिवम की फैमिली व्लॉग करके, वो यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, प्लस बहन के नाम से अलग इंस्टाग्राम आईडी। तो टोटल मल्टीपल अभी के डेट में मोर घर में सात सोशल मीडिया अकाउंट चलत हवे। कतेक साल हो, मतलब के साल से चालू लगभग करे? 4 साल हो गए। मैं, हाँ, 2021 के जून में, जून के महीना में स्टार्ट कर रहे हावों। और लोगन मन बोलथे कि बहुत लंबा समय लगथे मेहनत करे बर, जी। तो मोला मात्र 3 महीना लगिस। काबर 3 महीना एकर सेती लगिस, जून में मैं चैनल खोले हूँ, जुलाई, अगस्त, सितंबर में चैनल मोनेटाइज हो गए। जी। लेकिन वो 3 महीना काबर लगिस? काबर ओकर वाकई में 2 साल पहली से मैं चीज ला सीखत आत जी, हूँ जी। कि होथे का, करना कैसे है, का है। मतलब वो टाइम में, अभी तो आप मन जैसे कि मोर पास आ गए, "भैया का है बताना", कोई भी फोन लगा दे, "भैया मोला एक प्रॉब्लम है", तुरंत 2 मिनट में प्रॉब्लम सॉल्व कर देता हूँ, है ना? हाँ। लेकिन वो टाइम में हमारे पास कोई नहीं रहिस बताने हाँ, वाला। नहीं रहिस, नहीं। तो हम खुद से सीखे हन, खुद से देखे हन जी। और बहुत लंबा समय से सीखत हूँ। लगभग मैं 18 साल के रहे हूँ ना, तब से सीखत आत हूँ ये सब चीज ला। और 21-22 साल के हूँ, ते टाइम में मैं चैनल डाले हवं। जी। और आज मोर लगभग मल्टीपल चैनल है, लगभग 4 साल मोला कंप्लीट हो चुके सोशल मीडिया में। अउ आप नए यूट्यूबर मन बर का सलाह देना चाहते हो? बिल्कुल, अगर आप मन हा नया चैनल खोलना चाहत हो, अगर आप मन के अंदर कोई भी चीज के ललक है, कुछ नया करना चाहत हो, कोई कला हावे, जी। तो कला दिखाए बर सोशल मीडिया बहुत ही अच्छा प्लेटफॉर्म है। वहाँ आप मन अपन जो भी दिली ख्वाहिश है, वोला बयां कर सकथो, आपके अंदर जो भी टैलेंट है, वोला निकाल सकथो। हाँ, लेकिन आप मन ला अपन क्राइटेरिया बरकरार रखना है, अश्लीलता नहीं फैलाना है। देखो, अश्लीलता फैला के मैं भी वीडियो बना सकता हूँ, मोर भी वीडियो डेली के डेली मिलियंस में जा सकथे। जी, जी। शुरू से काम करत हूँ, मोला वो सब चीज के नॉलेज है, लेकिन भाई, मैं अगर अश्लीलता वीडियो बनाते हो तो ते मोर घर में आतेस का? नहीं आते। सीधी सी बात है, अगर आदमी आप ला पसंद करथे तो आपके नेचर, आपके स्वभाव, आपके जो सरल स्वभाव है, वो चीज ला देख के पसंद करथे। तो मेन चीज है आप ला मेंटेन करके रखना है जी। और कंटेंट अच्छा बनाना है। बोलथे लोगन ह कि वायरल कैसे होही भैया, है ना? तो आपके सबसे मेन चीज है कंटेंट और कंटिन्यूटी। आप लगातार काम करो और अच्छा से अच्छा कंटेंट बनाओ। ये नहीं कुछ भी डाल देथो, जी। वो नहीं होना चाहिए। मैं, हाँ, अभी के डेट में जैसे कि फैमिली व्लॉग है, तो मैं टोटल फैमिली से रिलेटेड का करत हन, कैसे करत हन, जो भी है, जी, जी। है ना? तो वो सब चीज ला ना बरकरार रखे लगथे। मोर एक चैनल हावे जो है छत्तीसगढ़ छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री से रिलेटेड है, ओमे टोटल छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री कलाकार से रिलेटेड ही डालता हूँ। एक है फैमिली व्लॉग, ओमे टोटल फैमिली से रिलेटेड डालता हूँ। तो वो चीज ला मेंटेन करके रखना है। अब ये ला आप ला चूज करना है कि आपके अंदर का टैलेंट है, आप का बना सकते हो, आप पब्लिक ला का परोस सकते हो, आप कंटिन्यूटी का दे सकते हो, वो आपके ऊपर डिपेंड करता है। और आपके जब सिल्वर प्ले बटन आइसे, त आप ला कैसे लगिसे? मैं तो अलकरहा जी तोड़ मेहनत करत रहूं गा, मोर तो चैनल में स्ट्राइक घलो पड़े रहिसे। अच्छा। एक झन स्ट्राइक मारिस, अब वो बेचारा हा पता नहीं का सोच के स्ट्राइक मारिस, मोला समझ में नहीं आइसे। भाग ले, मोरे द्वारा जो नोनी रहे ना, वायरल रहिस नोनी, ओकर इंटरव्यू ले रहे हों, हाँ। वो स्टेज परफॉर्मेंस दिस हेबे, तो ओकर शॉर्ट्स ला ना, वो वीडियो बना रहिस, तो ओकर शॉर्ट निकाल के मैं डाल रहे हों। जी। ठीक है, तो वो बंदा हा मोला स्ट्राइक मारिस। अब मैं केहेंव स्ट्राइक मारे हे त बने लूटही, मैं कथे मोला 2000 चाहिए, मैं केहेंव रख। और 2000 मोर लिए कोई वैल्यू नहीं रखे, मोर लिए प्ले बटन वैल्यू रखथे, है ना? मोर काबर कि 2 साल के मोर मेहनत रहिस हेबे, तो प्ले बटन के हर खुशी हर एक यूट्यूबर के सपना रहिथे। कोई भी अगर सोशल मीडिया के फील्ड में आथे, यूट्यूब के फील्ड में आथे, तो ओकर एक सपना रहिथे कि काश मोर पास भी एक यूट्यूब प्ले बटन हो, है ना? हाँ। आपके भी सपना होही, है ना? सपना है। हर कोई के सपना रहिथे। तो वो चीज एकदम अट्रैक्टिव चीज हरे, काबर कि दिल गदगद होथे, काबर कि हाँ, लगथे, हाँ, मोर पास भी आ चुके हे। काबर कि वो आथे, अमेरिका से आथे ना, और ओला आए में लगभग 1 महीना के टाइम लगथे। जैसे कि आप आज अप्लाई करो तो लगभग 1 महीना बाद वो आथे, और 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट होए के बाद ही आथे। तो मेहनत करो, बिल्कुल आप ला मिलही। जी। आप एक समय निकालो हमर बर, बहुत बहुत अरे भाई, आप मन आए हो मोर कर, मोर सौभाग्य है कि आप मन यहाँ तक आ हो। बस इसने मया दुलार बनाए रहो भाई आप मन हा। जी, बिल्कुल। ठीक। धन्यवाद संगवारी हो। लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करे बर झन भूलहू। जय जोहार। तो संगवारी, हमर मन बर शिवम भैया ह दे हे नाश्ता करे बर ये सब चीज, और बहुत जोरदार भाई मन सब बैठन एक साथ। तो देख, बीबी भाई के कोई करा, और तन्नू दीदी आत हो दे, पानी देवत हे। मैं संगवारी खावत हूँ। खावत हे। मिक्सचर। तो संगवारी, आप मन ला भी मिक्सचर खाना तो आ जाओ। बिल्कुल आ जाओ शिवम भैया घर।